हेलो हेलो। अरे का भइल ह? अरे छोटका बोल ना, का भइल ह? अरे बबुआ बोला ना, काहे खातिर रो बता रहा? का भइल ह तोर माई के? माई से बात कराता? कैसे भइल मुन्ना? बतावा मुन्ना। पापा हो घर आजा, आइल विपतिया, राशन खत्म भइल, बनत नइखे रोटिया, उठत नइखे माई जब से सूतल है, मर गइली माई हमर भूखल, मर गइली माई पापा भूखल। घर में ना एको दाना खाए के अनाज हो, हार गइली जिंदगी माई मुंडा ले बायाख हो। ए पापा माई ना जाने कितना दर्द सह गइल, पानी पी पी के ना जाने कितना दिन रह गइल, पापी पेट न चिन्हलस गरीब के, एक रोटी खातिर आज हमार माई मर गइल, हमर माई मर गइल। ओ घर में नहीं को दाना खाए के अनाज हो, हार गइल जिंदगी माई मुंडली बालाख हो। पूछे ना पड़ोसी लोरावा के पोछी, अपने हो भूखा रही देता रही रोटी, रतिये नु पापा सास टूटल है, मर गइली माई पापा भूखल, मर गइली माई हमर भूखल। तूहू नयला नहीं भेजल रुपैया, कैसन गरीब के आइल समैया। ए पापा सुनतानी देश में बड़का बीमारी हो गई, आपस आपस में मिलल बंद रेलगाड़ी हो गई, तू तो अखिया के सोजा रहल करा, माई तो भगवान के प्यारी हो गई। तूहू नयला नहीं भेजल रुपैया, कैसन गरीब के आइल समैया। देखे न पैबा मुहमा तू हमर माई के, तोड़ दा नया सा पापा बाहर के कमाई के, आनंद सुबोध दुख बूझल है, मर गइली माई हमर भूखल, हाँ मर गइली माई हमर भूखल।